संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहत हों कि हमर दुलार भाई अउ झगड़ा हो गे, त ओकर हालत का हो गे। ए दुलार भाई, कहाँ जात हस जी? बैग ले ल गे रहेंव भाई। बैग ले ल, त चुंगड़ी में का हे यार? चुंगड़ी मत बोल, ब्रांडेड बैग। ब्रांडेड हे, दिखा। त तो जोरन ओरन ला कैसे अलग कर दे दुलार भाई? अलग कैसे हो गे हस? हमर घर बाई ह ना, अंते बैग में धरिस हे, त एक बैग ला मोला गिफ्ट दिस हे। अउ तोर मोबाइल कहाँ हे? मैं देखत रहूँ, फोन लगा के नहीं दिखत रहिस। अरे बाप रे, देखो संगवारी हो, एक कनिक के गुस्सा बड़ खतरनाक होथे, बम ब्लास्ट कर दे। फिर भी चेहरा में मुस्कान हे, एला कथे कलाकार। कैसे करबे संगवारी, हमन कलाकार हन जी। हंसी। अउ ये हमर मेचकू, ये दे। ए भांचा। भांचा, एती आ तो। ये दे, तोर मौसी मन चिल्लात हे वीडियो में। का गोठिया तोर मौसी हे बे। हेलो मौसी कह। हेलो मौसी कह। अरे हेलो मौसी कह। ये दे, मौसी कह। एला। मौसी कह ना। हाँ, कह तो। ओ ममा कहाँ हे? हाँ, ये अरे ममा वीडियो बनात ना, दूदी जने का। हाँ। अउ ये दे कामे लागे भांचा, ये दे। ये दे। कामे लागे। दे, दे, दे। कामे लागे। अउ ये नाक हरे का भांचा, ये नाक हरे का? हाँ। ये नाक हरे, नाक हरे। हाँ। हाँ। हाँ, हाँ। उही में रेमट भराए रहथे नहीं? हाँ। हाँ। रेमट नो हरे। देखिए संगवारी हो, एक नाक में का भराए हे? का? का भराए हे नाक में? मारू चला तो दूध। है? का भराए हे? बता, बता। हाँ? का भराए हे? चल ना मम्मी। मोबाइल दो। पहली। हाँ, मम्मी। हाँ, हाँ, और मम्मी कहाँ है? मम्मी कहाँ है? मम्मी, ये दे जात हे। मम्मी। हमर मन साथ मजा नहीं भाता तोला। आवाज दुनिया बताना। एक लो। एक लो। आवत हे, ममा सन मजा आथे। एक लो। देख के माछी गुज्जी। मामा। संगवारी हो, अगर शादी वादी में अगर बाल बनाना होही त हमर रेनी दीदी से संपर्क कर सकथो। अउ देख सकथो, हाँ, मेकअप भी करथे। अउ वहम में मत रहो कि लड़की मन के बाल ह बड़े बड़े होथे, ओमन नकली चुंदी लगा के बड़े बड़े कर देथे। देख सकथो कैसे लगावत हेवे मोटा करे बर अउ लंबा लंबा बाल। ए, हमर दीदी कैसे मुँह, मेकअप नहीं चढ़े तेकर सेती का वो, एती करना हे कनी। ए दे, ए दे। ए दे, इही दीदी हे। भांचा झटपट प्रणाम। वाह। भांचा झटपट प्रणाम। हाँ, करना, करना, जय जय सिया राम कह। भांचा झटपट प्रणाम। चल, चल। रुक। भांचा झटपट प्रणाम। कर। जय जय सिया राम। तो विदित भाई भारी सुस्त पड़ गए, कुछ नहीं बोलत हे आजकल। अल्लाह अल्लाह हो गए। काय मंदिर हरे गए थे? इज्जत की जमाना है, ये मत पकड़ी। आज हमारा प्रोग्राम के जनता भी करना भी है, तीसरा दिन है ना संगवारी हो। मजा तो आवत हे। सीढ़िया उढ़िया बना हुई ना। हेलो चेक, थोड़ा साउंड देखो जी। हेलो, हेलो, हेलो चेक। तो जी हो संगवारी हो, आप मन के आदर्श गांव। तो संगवारी हमन के प्रोग्राम इही कर होही, देख सकते तो जी हाँ संगवारी हो, आप मन के पापा सब झन से निवेदन है कि आप मन ज्यादा से ज्यादा संख्या में आओ। अमर सुग्घर छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच मीत संगीत के आप मन भरपूर आनंद उठाओ। ये कार्यक्रम आए संगवारी हो धमतरी जिला के आसपास से आहे, धमतरी से, और बहुत ही सुघर छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच जेन कार्यक्रम ला आप मन के बीच में लेकर के आए हमर बड़ी दीदी श्रीमती पूर्णिमा मनीराम साहू जी के माध्यम से, जेकर पतंग हे निशान, पतंग हे निशान, जेन म दुहू ध्यान, लइका सियान, बुढ़ा जवान, संगी मितान, अवइया 20 फरवरी दिन गुरुवार ल रखो ध्यान, अउ पतंग छाप म बटन दबा के अपन वोट के करहू दान, अपन गांव, अपन शहर, अपन नगर, अपन पंचायत के आदरणीय श्रीमती पूर्णिमा मनीराम साहू ल बनाहू मुखिया, अउ बनाहू सियान, अउ बनाहू सियान। तो संगवारी हो, मोर बात ल रखो ध्यान, मोर संगी अउ मितान। तो आओ संगवारी हो, आप मन के बीच में हमर कार्यक्रम शुरुआत करबो। तो जतका भी दूर दराज में बैठे हव, उठे हव, आवत हव, जावत हव, खड़े हव, सुते हव, सब झन से निवेदन हे कि आप मन ज्यादा से ज्यादा संख्या में आओ अउ हमर सुघर छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच के भरपूर आनंद उठाओ, भरपूर आनंद उठाओ। भाजपा से अधिकृत प्रत्याशी श्रीमती पूर्णिमा मनीराम साहू को पतंग छाप पर मुहर लगाकर भारी से भारी मतों में विजयी बनाना है। क्षेत्र का विकास कराना है तो पूर्णिमा दीदी ला जिताना है, पूर्णिमा दीदी ला जिताना है। चल संगी जहुरिया भाई मन, चल काका काकी अउ दाई मन। चल संगी जहुरिया भाई मन, चल काका काकी अउ दाई मन। सुन दीदी भैया अउ सुन गा सियान, तुमन मोहर लगाओ, मोहर लगाओ, मोहर लगाओ, मोहर लगाओ, मोहर लगा पतंग हवे निशान, तुमन मोहर लगा पतंग हवे। तो आप मन फिर से जुड़ चुके हो सीजी कामदेव ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तो हमर मन के आज तीसरा दिन है जतका के, अउ मोर हाथ में है झंडा, तुमन खाथो अंडा संगवारी।